सुदर्शन भाई अंतर बा हाँ जितना गवलो है ना 1.5 घंटा खाली हमार प्रचार कइलो खाली हमार प्रचार कइलो गुलरी का फूल गिर जा गुलरी का फूल केहू देखले बा तो कहतर कि उनका में कहे के गिरावत नहीं अपना मौगिया में के खजनों में गिरा दी रह तारा मौगी के खजनों में गुलर के गाछे धसवा दे ए सुदर्शन भाई हम संतोष पागल ना एक फाइट में लगभग अशोक सिंह के लमका चाटे बाउर बोले के प्रयास करता रे बाउर बोले के हाँ हम बाउर बोले वाला अभ्यास ना है ना बाकी है बात धुरान का कह के मर गइले जे जे जैसा रहेला वैसा रहे के पड़ेला जे जैसा कहेला वैसा कहे के पड़ेला मुख्य बात ई बा कि दुधार गाय के लात सहे के तो दुधार गाय के नु कि है बहिला भैंस के रनिंग मारो भाई जी तने हट गया पानी हटाइए हटा ना तो भूला जइबो राजेश भैया अच्छा इनको के उनका के स्वागत के कहलो उनका नचनिया के रंग बहादुर भैया आ हमरा नचनिया के राजेश भैया वाह दोनों आदमी तुम लोग दोनों आदमी कम नहीं खलोगे कम माने ए लोग के दुर्गा जी जानता लोग भाई हमने के दोनों आदमी महिषासुर खानी लगत है हमने के तारकासुर के खानदान से बिलोंग करतनी जा जी रंग बहादुर भैया कौन साल से इनका के बोला बतानी 4 साल से 4 साल से हां आए हैं 4 साल से गवेलो एंग पाड़ा खानी केहू तार के मारे डाटे ना एंग लड़का समझ के लोग छोड़ देला अच्छा केहू तार के ना मारे डाटे ना एंग हर जगह तू गवेलो है ब्यास के काम होना चनिया के छाती में सवाल तू अब जिया मत सुदर्शन भाई साचो हो साल पास लेके घुमतर से तू मरिए जा तारा मरले में भलाई हो बा तहर उम्र अब लड़का के नहीं खे ना जौने मन तमने तू कह देता रहो कहतर जे बाबा केरा खिया सिंगापुरी वाला गलत बात बोले के प्रयास कर रहल बा तो देखो सिंगापुरी वाला तो हम तारा के ना खिया हाजीपुर वाला हो देखो चिनिया चिनिउआ हदे ताको एगो खिया दियई तो लगवा पाछा से चाहे ओ से ना होय त जानते रहो भूसा वाला डेढ़ हाथ हला एगो खिया दे तो 3 दिन ले घाइले रह जी ए पर ध्यान दो ई गलत बात बोले के प्रयास मत करी सुदर्शन जी नहीं ना तो गोलो 4 गो कहबो तले 5 गो कहबो हां
ई सिखल कहीं ना जाला एकर कहीं क्लास ना होला ना तब तनी गीत संगीत में हमने के लागल जाला सांवरिया चैनल वाला भाई लोग पक्का है किसी एल बड़ा भाई ये चैनल वाला भाई लोग सावधान हो जालो एक जना के व्यवस्था कइले बनी का क देले बड़ा माने का कह देले बाड़ो तू हम बुझत नहीं हमरा के बुझावे के नहीं हम बुझत नहीं चैनल वाला देखो एबार चैनल वाला ना रहते त ना तहार प्रचार भई रही ना हमार प्रचार भई रही घर ही चुनौती के खैनी के दुकान के भले बैठ एबार चैनल वाला बाड़े कहले अपने कहतर जे बदलाव ही प्रकृति का नियम है पहले 60 जोड़ी झाल बजत रहे अब 5 झाल काहे बजो होता का बदलाव भइल बा सूरज ओही जे उगत रहे चंद्रमा ओही जे उगत रहे धरती उहे उठा आसमान उहे बा आई कहतर कि जमाना बदल गइल बा आदमी बदले रा जमाना ना बदले जमाना जहे के तोहे बा हम तू बदल बनी विचार हमनी के बदल गया सांवरिया सांवरिया सुदर्शन भाई क्या कहते हैं क्या चावरिया गोस्वामी तुलसीदास जी महाराज हां 2 बरी 7 महीना 26 दिन में रामायण के रचना को देखिए बुर्बक व्यास के हमरा के कहतर ये बोका व्यास तू साफ पाड़ा व्यास बड़ा साफ छछ बेहर बेस बाड़ो तू प्रसंग भी आप गाए वो गलती 100% गलती यू आर रॉन्ग एकर पर वो ध्यान दी कमेटी जोन कहला सो अब एकर मतलब ना है जे इसमें के उसमें माघ में के पूछ में अरे उनीसा में बाड़ोन आँखिए देखला से तो जब तुलसी बाबा रामायण के रचना करे लगनी हां तो कबरस करहनी तनी ध्यान दे आ कुछ विद्वान के मत बा आ तुलसी बाबा के कुछ मत बा मानुष जोनी के तरनतार खातिर क्या लिखनी कि कल चूक के नाम आधारा हो सुमिरी सुमिरी भवभूत नहीं कलि कर्मन भक्ति विवेकु राम नाम अविलंबन एकु नाम जपत शिव अंबर भयउ जन्म मरण के संशय गयउ मेरी पवन सुत पावन नामु अपने बस कर राखहु रामु उनका नाम जपी जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना जो मुख राम नाम नहीं आवा असो मुख ब्रह्मा व्यर्थ तू गीत संगीत सुदर्शन भाई नहीं था करो ना तू ढड़धत पसर लंडोई कर हाय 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 करलू अब तू एगो काम करो ये गीत गाना छोड़ दो छोड़ा अब तू नाच के पार्टी खोल दो एगो लहंगा सिवा लो हां चाहे साड़ी नचनी ओढ़ी ले लो आ कह जी है अरे चमकता जगमगाता अरे मार बढ़नी रे साफ उनके खाने बने के प्रयास कर तू अरे ना गुरुदेव अरे चमकता अरे जगमगाता है अनोखा पांच गो नेवता जे करेला ओकरा के 10 गो करेला
सुना 151 करबो त से 251 करी ले 4 साल से ही आवत है हमरा नाम है धासन बाबा हाँ बेमतलब 4 साल आ जाला रोहन ऊपर बिगड़ जाला हाँ ओकर के साजे खातिर प्रभुनाथ बाबू के बोलावल बड़े भाग मानुष तर पावा सुर दुर्लभ सदग्रंथ हिंगावा गावा काहे तुलसी बाबा लिखनी काहे 72 के समय के बर्बाद करे करौआ के समय बर्बाद हो हाँ यहाँ का समय देखनी है सब है ठीक ठीक 1.5 घंटे में गा के यहाँ का बैठल जा तहरा एथी में पिलुआ पड़ी दिमाग में और लिखल बनी कि एक घड़ी आंखों में पुनियाद आ तुलसी संगत साधु की कटे कूट डफरा पुरान हो गई सब पुरान भइल जाता देखो पुरान के चाउर पंथ आवेला हाँ आई 71 के सब पुरान हो गई आ तू नए बड़ा अभी आज नया बा काले कर अंत हो 70 बरस के भइल तोहरो तो पुराना तो देखो तेरा गीत पर गीत हो चढ़त कि ना आरे बोल बिराना होई बरे भजन बिना आरे बोल बिराना होई बा गावतर तो बुझाते ये पब्लिक के मुंह पर विपद पड़ल आ जब गाना गा देला होकारी ना हो गई तो तू गाना गावतर हो कि ढरलस पसरल ताहरा ले निमन हमने कहा के मौगी डोमकच खेलेली सब रतिया चल जा ताहरा ले निमन ओहे जलुआ डोमकच चलूगा आरे बोल बिराना होई बारे भजन बिना जाए देव की व्यास बोल बिराना होई बारे भजन बिना अरे भजन